एक समय के बात हे संगवारी हो, एक गांव में एक तालाब किनारे भगवान शिव के मंदिर रहिस, जेन मंदिर में एक पंडित जी रहिस। वो पंडित ह भगवान शिव के बहुत बड़े भक्त रहिस, बहुत पूजा पाठ, बहुत अर्चना ओकर करय वो। अतना भगवान ऊपर ओला विश्वास रहिस हे, अपन पूरा जीवन ला भगवान भक्ति में बिता दिस। अतना पूजा पाठ करे पंडित ह कि ओकर भक्ति ला देख के, ओकर साधना ला देख के भगवान शिव तको ह ओला अब्बड़ मया करय, अब्बड़ प्रेम करय। संगवारी हो, अगर देखा जाए तो भगवान शिव अउ पंडित ह एक दूसर ले भारी प्रेम करय अउ बहुत ही विश्वास करय। एक दिन अचानक से वो गांव में पानी के बाढ़ आ गे, अउ जब बाढ़ आइस ना, तो उहाँ के आदमी मन अपन गांव ला छोड़ के दूसरा गांव भागे ला धर लिस। भागत भागत चार झन लइका ह पंडित जी करा पहुंचथे अउ बोलथे पंडित जी ला, "पंडित जी, चलो चलो, हमर गांव में बाढ़ आ गे हे, तेजी से पानी ह बढ़त हे, घर मन ह डूबत हे, चलो पंडित जी, हमन दूसरा घर जाबो, दूसरा गांव में जाबो।" तो पंडित जी बोलथे, "नहीं रे बच्चा हो, मैं नहीं जाऊं। मैं पूरा जिंदगी भगवान के भक्ति करे हंव, भगवान के सेवा करे हंव, भगवान मोला स्वयं बचाए बर आही।" ओकर बाद पानी ह बढ़ बढ़ के ना मंदिर के तीर में आ गे। मंदिर के जब तीर में आइस, तो चार झन महिला मन वहां से गुजरिस, तो बोलथे पंडित जी ला, "पंडित जी, चलो, अब आप मन के मंदिर भी डूबने वाला है, आप मन के भगवान भी डूबने वाला है, चलो पंडित जी, हमन दूसर गांव में जाबो।" तो पंडित जी फिर बोलथे, काबर कि पंडित जी बहुत ढीठ भी रहिथे, कि "मैं नहीं जाऊं, मैं भगवान के अतना भक्ति करे हंव, भगवान मोला आके जरूर बचाही।" ये करके बोल देथे। लेकिन पानी दिन ब दिन बढ़ते जाथे, बढ़ते जाथे। अचानक ये होथे संगवारी हो कि मंदिर जो है ना, अचानक से डूबे ल धर लेथे। अउ जब डूबे ल धरथे ना, तो चार झन सियान मन ह वहाँ डोंगा से जात रहिथे। तो डोंगा से जात जात पंडित जी ला फिर से बोलथे, "पंडित जी, चलाओ चलाओ, हमर साथ चलो, मंदिर भी आज डूबने वाला है, आओ डोंगा में" करके। तो पंडित जी अतना ढीठ रहिथे कि वो चारों बुजुर्ग ला भी मना कर देथे कि "मैं नहीं जाऊं, मैं अतका सेवा करे हंव भगवान के, अतना भक्ति करे हंव, तो भगवान जरूर मोला बचाए बर स्वयं आही।" ये करके पंडित जी ह ओमन ला बोल दिस अउ सियान वहां मन से चले गे। ओकर बाद का होइस संगवारी हो, अचानक से ना मंदिर पूरा डूब गे अउ पंडित जी कहाँ रहय? मंदिर के सबसे ऊपर में। फिर अचानक से एक हेलीकॉप्टर के जहाज आइस, जो आदमी मन ला बचाए बर निकले रहिस, अउ देखिस तो पंडित जी छत में बैठे रहय, मंदिर के ऊपर में बैठे रहय अउ चिल्लाइस, "पंडित जी, पंडित जी, ये रस्सी पकड़ के ऊपर आओ, अब तो कोई चांस नहीं है, अब तो कोई चांस नहीं है, आ जाओ रस्सी पकड़ के, नहीं तो ना आप मन के मौत निश्चित है।" लेकिन पंडित जी ओकरो नहीं सुनिस, हेलीकॉप्टर वाला मन के बात ला, अउ उहू ला बोल दिस, अतना ढीठ रहिस हे कि "जाओ तुमन हा, जब मैं अतना सेवा करे हंव भगवान के, अतना भक्ति करे हंव, तो भगवान मोला जरूर बचाए ला आही।" ये करके उहू मन ला भेज दिस। फिर का होना रहिस संगवारी हो, तालाब ह डूब गे, गांव ह डूब गे अउ मंदिर ह डूब गे, अउ ओकर संग में डूब गे पंडित जी ह, अउ पंडित के ओकर मौत हो गे। लेकिन एक चीज ये मा हे संगवारी हो, ओ ह भगवान ला दिल से माने रहिस हे, दिल से पूजा करय, दिल से ओकर प्रार्थना करय, तेकर खातिर पंडित जी ला स्वर्ग धाम मिलिस। अउ जब स्वर्ग धाम मिलिस ना, जब स्वर्ग में ऊपर गिस, तो भगवान शिव ह ओकर से पर्सनल वो मिले बर गिस, अपन भक्त से भगवान ह मिले बर गिस। जब शिव भगवान ओकर करा मिले बर गिस, तब पूछिस, "कइसे पंडित जी, कइसे हस?" तो पंडित जी अतना गुस्सा में रहय, अतना में गुस्सा में रहय कि भगवान ह मोला बचाए बर नहीं आइस, पूरा जिंदगी में ओकर सेवा करे, लेकिन भगवान ह मोर दुख में मोला बचाए नहीं आइस करके। तो पंडित जी नाराज होके बैठे रहय, अउ जब भगवान शिव ह ओकर करा मिले बर गिस ना, तो पंडित जी ह बोलथे, "भगवान, अतका मैं तोर सेवा करें, अतका पूजा पाठ करें, अउ एक दिन मोर ऊपर विपत्ति आइस, त ते मोला बचाए बर नहीं आयस," अइसे बोलथे। तो भगवान ह बोलथे, "अरे मोर भाई, अरे मोर पागल, अरे मोर दोस्त, मैं तोला 10 बार बचाए के प्रयास करे हंव, लेकिन ते समझ नहीं पाइस रे मोर भाई।" भगवान ह बोलथे, "अरे, मैं मटुक पहिन के आतेंव, तभे जानतेस का? अरे, मैं तिरछुल धर के आतेंव, तभे जानतेस का? अच्छा, एक बात बता, जो चार झन लइका आए रहिस हे, जो तोला बोलिस हे, 'पंडित जी चलो', वो कोन ए रे? मिही तो आंव।" "अरे पागल, अरे वो चार झन महिला तोर पास आए रहिस हे, 'पंडित जी चलो' किहिस हे, वो कोन ए रे? मिही तो आंव। अरे चार झन बुजुर्ग आए रहिस तोला बचाए बर, किहिस, 'पंडित जी चलो', वो कोन ए रे? मिही तो आंव। अरे हेलीकॉप्टर में तोला रस्सी जो दिस, वो कोन हे रे? मिही तो आंव। तोला मैं 10 बार बचाए के प्रयास करे हंव रे, लेकिन ते ये बात ला नहीं समझ पाए। का मैं मटुक पहनहूं तभे ते पहचानबे का कि भगवान आय रहिस हे? अगर मैं तिरछुल धर के आहूं तभे पहचानबे का कि भगवान आय रहिस हे? भगवान शिव के पूरा बात ला पंडित जी ह ध्यान से सुनिस अउ सुनिस अउ अपन आप में स्वीकारिस कि हाँ भगवान, मोर से गलती हो गे। 10 बार आप मन मोला बचाए बर प्रयास करे हो प्रभु, मिही समझ नहीं पाए। तो संगवारी हो, हमन ये कहानी ला आज काय सीखें कि संगवारी हो, जब हमर जिंदगी में कोई समस्या आथे ना, कोई परेशानी आथे ना, या कोई दुविधा आथे ना, तो हमन ह भगवान ला कोसथन। कैसे कोसथन कि भगवान हमर समस्या के निवारण नहीं करत हे, भगवान हमर समस्या ला दूर नहीं करत हे, या हमन ला कोई रास्ता नहीं दिखावत हे। तो भाई मोर, भगवान ह ना तोर समस्या ला दूर करे बर तिरछुल धर के नहीं आवय या मटुक पहिन के नहीं आवय या, हमर समस्या ला दूर करे बर भगवान आथे। अउ काकर रूप में आथे जानथस? माता पिता के रूप में, भाई बहन के रूप में, दोस्त यार के रूप में। बस ओ इशारा ला भगवान के हमन ला समझना रहिथे यार, अउ आगे बढ़ना रहिथे। तो संगवारी हो, आज के कहानी आप मन ला कैसे लगिस? फिर मिलबो अउ आने वाला वीडियो में एक सीख के साथ। तब तक के लिए जय भोलेनाथ।